ओढ़नी के रंग पियर जादू चला रहल बा लागे की जैसे खेतवा में लागे की जैसे खेतवा में सरसों फुला रहल बा लागे की जैसे खेतवा में सरसों फुला रहल बा। महिंद्रा मुखिया जी की तरफ से 500 रुपए का आशीर्वाद और गाने का फरमाइश बहुत ही प्यारा 16 बरस की बाली उम्र को सलाम। हम गाते हैं, कोई दिक्कत नहीं। हमारे हवा के झोंका लहरे खुल के सिया खुद फूल बन गइल बा खुशबू से भरल तेरिया मारे हवा के झोंका लहरे खुल के सिया खुद फूल बन गइल बा खुशबू से भरल तेरिया
चांद सराय उनके तरफ से 201 का आशीर्वाद प्यार का आशीर्वाद। देखिए गायक पौआ के तोहरी पाया जब छन से चमक जाता लागे कि कौनो भवरा बगिया में गुनगुनाता। पौआ के तोहरी पाया जब छन से चमक जाता लागे कि कौनो भवरा बगिया में गुनगुनाता। लागे की जैसे खेतवा में सरसों फुला। फरमाइश